उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बगिया में राज्य स्तरीय शाला प्रवेश उत्सव में मुख्य अतिथि के रूप में शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि विद्यार्थी मन ला हमेशा पांच प्रकार के लक्षण के पालन करना चाहिए, जेकर से ओमन के चित्त हमेशा प्रसन्न रहे, ओमन ला पढ़ाई लिखाई में मन लगे। उनकर कहना रिहिस कि हमेशा कम खाना खाना चाहिए और ध्यान से पढ़ाई लिखाई करना चाहिए और निद्रा भी कम लेना चाहिए। एकर से विद्यार्थी के शरीर हमेशा हल्का रथे। उनकर ये भी कहना रिहिस कि सपना हमेशा बड़ा देखना चाहिए, जेकर से आदमी के लक्ष्य भी उतना ही बड़े स्थापित होए और फिर ओकर बाद प्रयास करके वो लक्ष्य ला हासिल करे के हर तरह से प्रयास भी करना चाहिए। ये मौके में मुख्यमंत्री अपन स्कूल के दिन के बचपन के किस्सा भी विद्यार्थी मन ला सुनाइन और किहिन कि विद्यार्थी जीवन के अनुभव जीवन में हमेशा काम आथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के एंटी क्राइम पुलिस दल डहार ले महादेव सट्टा ऐप के संचालन के मामला में टूना से पांच आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। में भिलाई निवासी विक्रांत रंगारे, अंशुल रेड्डी, देवेंद्र कुमार, कुशल ठाकुर और नागपुर निवासी अतुल पराते शामिल हैं। पुलिस अफसर मन के मुताबिक दशरथ निषाद नाम के व्यक्ति ह पाछू दिन मौदहापारा थाना में शिकायत दर्ज कराए रहिस हे। ओखर परिचित मोहित विश्वकर्मा ह ओखर नाम से बैंक ऑफ महाराष्ट्र में खाता खुलवाए के बाद लगातार ओमे से कुछ लेन देन करत रहिस हे। अचानक खाता बंद करे के जब बात पता चलिस तो ओह पुलिस में शिकायत करे बर पहुंचिस, तब मालूम चलिस कि ओखर बैंक खाता के नाम से महादेव सट्टा ऐप के पैसा के लेन देन करे जात रहिस हे। महादेव सट्टा ऐप या अन्य सट्टा, इस प्रकार के ऐप के माध्यम से जो सट्टा खेलने और खिलाने वालों के ऊपर में लगातार रायपुर पुलिस क्राइम ब्रांच के द्वारा कार्रवाई की जा रही है, उसी क्रम में क्राइम ब्रांच को और मौदहापारा थाने को ये ऑर्गेनाइजेशनल इनपुट मिला था कि कुछ लोग पुणे में रहकर महादेव सट्टा खिलाने का कार्य कर रहे हैं। इस सूचना पर एक विशेष टीम का निर्माण कर उन्हें संबंधित लोकेशन की जानकारी देकर उनको वहाँ पर भेजा गया और भेजा जाने के बाद वहाँ पर उन्होंने पुणे महाराष्ट्र में लोकेशन सांगरिया करके एक लोकेशन था, वहाँ पर रेड कार्रवाई की, जहाँ पर महादेव सट्टा खिलाते हुए पांच लोगों को, जिसमें अतुल करके एक लड़का है जो नागपुर का है, साथ में विक्रांत रंगारे जो भिलाई का है, अंशुल रेड्डी भिलाई, देवेंद्र कुमार विशाल भिलाई और कुशल ठाकुर, यह भी दुर्ग का रहने वाला है। इनको रंगे हाथों गिरफ्तार किया गया। साथ में लगभग 12.5 लाख रुपए का मसरूका, जिसमें 47 नग मोबाइल फोन है, छह लैपटॉप हैं, राउटर्स वगैरह हैं और साथ में 56 नग एटीएम कार्ड, कुछ रजिस्टर्स वगैरह इनसे सीज किया गया है, जिसका टेक्निकल परीक्षण अभी किया जा रहा है। इसमें बहुत से महत्वपूर्ण अकाउंट्स मिले हैं, जिनको संबंधित बैंक को होल्ड करने के लिए पत्राचार किया जा चुका है। अभी इसमें और एनालिसिस का कार्य किया जा रहा है और इसमें संलिप्त और लोगों की भविष्य में गिरफ्तारी की जाएगी। इस संबंध में आरोपी मन से भी पूछताछ करे जात हे। ओमन के पास से नकद रुपया के अलावा बहुत बड़ संख्या में चेकबुक, एटीएम कार्ड, लैपटॉप और मोबाइल फोन भी जब्त करे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार जिला के गिरौदपुरी में होए हादसा के बाद बलौदाबाजार जिला मुख्यालय में हिंसक मामला में जेल में बंद लोगन मन के खिलाफ भीम आर्मी के प्रमुख चंद्रशेखर आजाद ह आज रायपुर में पत्रकार वार्ता में किहिन कि ए संबंध में राज्य सरकार से जल्द ही न्यायपूर्ण कार्रवाई के मांग करे जाही। उनकर कहना रहिस कि सतनामी समाज ह बहुत ही न्यायप्रिय और हिंसा में विश्वास नहीं करने वाला समाज है, लेकिन एक षड्यंत्र के तहत सतनामी समाज के लोगन मन ला निशाना बना के उनके खिलाफ कार्रवाई करे जात हे। चंद्रशेखर आजाद ह आज राजभवन में राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन से भी मुलाकात करिन और उनला ज्ञापन सौंपिन। बलौदा बाजार की जो घटना है, ये बिल्कुल सच है कि वो निंदनीय है और मैं भी ये मांग करता हूँ कि उस पर सख्त कार्रवाई, लेकिन कार्रवाई निर्दोषों पे ना हो, कार्रवाई दोषियों पे हो जिन्होंने वो अपराध किया है। और वो अपराध तब तक जो है साबित नहीं होगा जब तक उसकी जांच नहीं होगी। और जांच के लिए न्यायिक कमेटी बनाई गई है, उसने 3 महीने का समय मांगा है। 3 महीने से पहले ही जिस तरह से चुन चुन के सतनामी समाज के लोगों पे हिंसा की जा रही है, उसको पकड़ा जा रहा है, उसको पीटा जा रहा है, उनकी खाल उतारी जा रही है, उनको जेल भेजा जा रहा है, ये ऐसा लगता है कि कोई जो है पुरानी रंजिश का जो है, इस समाज से किसी पुरानी रंजिश हो, उसका शिकार जो इसको बनाया जा रहा है। पहली बात तो मन का मन का एक समान का नारा देने वाले गुरु घासीदास जी ने कभी हिंसा का रास्ता दिया ही नहीं। तो सतनामी समाज के लोगों को हिंसक साबित करने में जो सरकार लगी हुई है और एडमिनिस्ट्रेशन में पुलिस लगी, ये किसी भी सूरत में बर्दाश्त करने योग्य नहीं। पूरे देश के सतनामी समाज में रोष है। मैं उसी रोष को जो है, जो पूरे देश में चल रहा है, सदन खत्म, उसे भी यहाँ इसलिए आया हूँ कि राज्यपाल जो है कमजोर वर्गों के लोगों का संरक्षण करें, क्योंकि मैंने महसूस किया है यहाँ पिछड़ा वर्ग मूल रूप से संगठित नहीं है और शेड्यूल कास्ट के लोग, अनुसूचित जाति के लोग जो बड़े पैमाने पर सतनामी समाज से जुड़े हुए हैं, वो जब अपने मुद्दों को लेकर मुखर होते हैं तो शायद ऐसा लगता है कि आवाज़ दबाने के लिए सब चीज़ें की जा रही है। जांच हो, दोषियों पर कार्रवाई हो, लेकिन दोषियों की आड़ में आर्मी या अन्य सामाजिक संगठन या सतनामी समाज के लोगों का उत्पीड़न किया जाएगा तो हम इसकी आवाज़ को दिल्ली में उठाएंगे, दिल्ली में गृह मंत्री जी का घेराव करेंगे और दिल्ली में जो है छत्तीसगढ़ भवन का भी और यहाँ से जाने वाले सरकार का भी, उनसे भी जवाब मांगे। हम किसी कीमत पर चुप नहीं बैठे। उनकर कहना रहिस कि जांच सही नहीं होए के स्थिति में दिल्ली में भाजपा कार्यालय और छत्तीसगढ़ भवन के सामने भी प्रदर्शन करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा जिला में आज शाला प्रवेश उत्सव के आयोजन करे गिस। एमे खाद्य मंत्री दयालदास बघेल, सांसद विजय बघेल और सांसद के अलावा क्षेत्रीय विधायक भी शामिल होइन। ये मौका में अतिथि मन किहिन कि शाला प्रवेश उत्सव के माध्यम से बच्चा मन ला पढ़ाई लिखाई बर प्रेरित करे के प्रयास करे जाथे। संगे संग ओमन ला सरकार डहार ले किताब, कॉपी और स्कूल ड्रेस भी मुफ्त में उपलब्ध कराए जाथे। उनकर कहना रहिस हे कि बच्चा मन ला जब अनुकूल वातावरण मिलही, तो निश्चित रूप से उनके पढ़ाई लिखाई में कुछ उपलब्धि भी देखे बर मिलही। शाला प्रवेश उत्सव के इस शुभ कार्य में हम लोग उपस्थित हुए। मुख्य अतिथि माननीय दयालदास बघेल जी, भाई दीपेश साहू जी, भाई ईश्वर साहू जी और पूर्व विधायकगण अवधेश जी, लाभचंद बाफना जी, सब लोग हम उपस्थित थे, जनप्रतिनिधिगण उपस्थित थे और सबने मिलकर बच्चों को बहुत बहुत बधाइयाँ दी, शुभकामनाएं दी और हमारी परंपराओं का निर्वहन भी हमने किया कि आने वाले भविष्य, आने वाले कल, आने वाले होनहार नागरिक, आने वाले अनुशासित नागरिक बनने के लिए बच्चों को बहुत बधाइयाँ, शुभकामनाएं दी। शाला प्रवेश उत्सव में बच्चों का उत्साह बढ़ाने के लिए बच्चों का मुंह मीठा करके, बच्चों को तिलक लगा करके, माला पहना करके, सम्मानजनक पुस्तक का आवंटन करके शाला प्रवेश उत्सव मनाया गया है। इसलिए मनाया गया कि बच्चा आज पहले दिन आए हैं और खुशी खुशी से उसका मुंह मीठा करा करके सम्मानपूर्वक शाला भेजेंगे, तो बच्चा उत्साहपूर्वक प्रतिदिन स्कूल जाएगा और बहुत अच्छे से पढ़ाई करेगा। इसीलिए शाला प्रवेश उत्सव मनाए। 3 साल से अगर ऐसा विषय है तो उस समय कांग्रेस की सरकार थी, लेकिन आपके माध्यम से, अन्य माध्यम से हमको अगर जानकारी मिल रही तो निश्चय ही हम यहाँ के जो अधिकारी हैं उनको जांच के दिशा निर्देश देंगे और वो लोग जांच करके देखेंगे कि वास्तविकता क्या है और बिल्कुल उनका हम समस्या का समाधान करें। शाला प्रवेश उत्सव में नवा लइका मन ला तिलक लगा के स्वागत करे गिस। उहें बच्चा मन के माता पिता ला भी एमे आमंत्रित करे गे रिहिस हे। यही शाला प्रवेश उत्सव के दौरान एक बालिका के पिता प्रमोद साहू ह अपन समस्या के बारे में भी जानकारी दीन। उनकर कहना रहिस हे कि जब भी वो शाला के परिसर में चलने वाला रासायनिक कारखाना के बारे में शिकायत करथे, तो उनकर बेटी मन ला टीसी देके धमकी दिए जाथे। उनकर आरोप रहिस हे कि जिला शिक्षा अधिकारी से शिकायत के बाद अभी तक ये मामला में कोई कार्रवाई नहीं करे गे हे। मेरे बच्चों को प्रेरणा विद्यालय कठिया द्वारा बिना सूचना के भगा दिया गया है और सीबीएसई मान्यता करके भर्ती कराया था, उस पर आवाज़ उठाने पर और रसायन युक्त स्कूल के बाउंड्री में चल रहा है कारखाना, उसके विरोध किया करने पर मेरे बच्चों को स्कूल से भगा दिया गया है। 2-3 साल से जिला शिक्षा अधिकारी, कलेक्टर सभी को आवेदन देते आ रहा हूँ, लेकिन न स्कूल के ऊपर ढंग से जांच हो रहा है, न मेरे बच्चों को टीसी और उसका मार्कशीट कुछ भी नहीं दिया है, इसलिए शिक्षा से वंचित है। इसलिए मैंने निवेदन किया है कि मेरे बच्चों को टीसी दिलवाएं और स्कूल पर और जो उससे मिले हुए हैं अधिकारी, जो गुमराह करके रखे हुए हैं, उस पर, ये दोनों पर जांच हो और कड़ी कार्रवाई हो करके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कबीरधाम जिला में संचालित शासकीय शराब दुकान में सेवा प्रदाता एजेंसी के अधिकारी मन डहार ले शराब दुकान में काम करने वाला कर्मचारी मन से उगाही करे के आरोप लगाए गए हे। ये संबंध में कर्मचारी मन उप मुख्यमंत्री विजय शर्मा से मुलाकात करके उनकर से शिकायत करिन हे। कर्मचारी मन के कहना है कि सेवा प्रदाता एजेंसी के जरिए ओमन ला शराब दुकान में नौकरी में रखे गे रहिस हे, लेकिन एजेंसी के अधिकारी डहार ले ओमन से लगातार पैसा के मांग करे जाथे। अधिकारी अरुण सिंह ही ओमन से तनख्वाह के मिले के बाद तुरंत पैसा की मांग करना शुरू कर देथे। ये संबंध में जिला आबकारी अधिकारी आशा सिंह से भी शिकायत करे गे रहिस हे। हम लोग अपने विधायक साहब के पास पहुंचे थे, जो अपना मुख्यमंत्री है विजय शर्मा के पास। हमारे जो कंपनी है राजदीप कंपनी, हम शराब दुकान में काम करते हैं सभी कर्मचारी, जिसका तनख्वाह अप्रैल से बढ़ा हुआ है, उसको आधा पैसा को अरुण सिंह लोकेशन ऑफिसर के द्वारा मांग किया जा रहा है दबावपूर्वक। हम विधायक साहब और अपने do ma'am से शिकायत किए हैं, उसका निदान करने का आश्वासन दिया गया है। देखिए, आज सुबह जितने हमारे ज़िले में जो लिकर शॉप है, उसमें जो काम कर रहे हैं, वो कर्मचारी जो है अभी राजदीप इंटरप्राइजेस के अंतर्गत काम कर रहे हैं, वो माननीय डिप्टी सीएम महोदय के आवास स्थान पर पहुंचे थे और उन्होंने ये मांग की, वहाँ एक आवेदन भी दिया और ये मांग की और अपनी समस्याओं को बताते हुए ये बताया, उनके द्वारा बताया गया कि जो लोकेशन ऑफिसर है राजदीप इंटरप्राइजेस कंपनी का, अरुण सिंह, उसके द्वारा उनके पेमेंट से, बढ़े हुए वेतन से, जो 1 अप्रैल अब 2024 से उनको ओवर टाइम का जो पेमेंट मिल रहा है, बढ़े हुए वेतन से 50% की मांग उसके द्वारा की जा रही है। ये उन्होंने शिकायत की वहाँ। अधिकारी मन के कहना है कि कर्मचारी मन के शिकायत सुने के बाद ओकर जांच करे जाही और यदि कोई व्यक्ति दोषी पाए जाथे तो ओकर खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के बस्ता थाना क्षेत्र के अंतर्गत राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 343 के मुख्य मार्ग में सेमरसोत के पास एक ट्रेलर पुलिया से नीचे जा गिर गिस। एमे दो झन के मौका में ही मौत हो गे, जेमे चालक और परिचालक शामिल हे। केबिन में दबे के कारण ये दोनों के मौत होइस हे। पुलिस के कहना है कि बलौदाबाजार से क्लिंकर लोड करके बिहार के औरंगाबाद ट्रेलर जात रहिस हे, तभी सेमरसोत जंगल के पास में अनियंत्रित होकर के सड़क हादसा के ये ट्रेलर ह शिकार हो गे रहिस हे। एकर बाद काफी देर तक आसपास के इलाका में ट्रैफिक जाम के कारण दोनों डहार वाहन के लंबा कतार भी लग गे रहिस हे। बस्ता के थाना प्रभारी विमलेश सिंह ह घटना के बारे में जानकारी दीन। ये अंबिकापुर की ओर से इधर बिहार की ओर जा रही थी। काफ़ी तेज रफ्तार में ट्राला आया था। इसके जस्ट ट्राला के पीछे पाड़ी का सरपंच भी जा रहा था, उसने घटना को देखा है और गाड़ी अनियंत्रित होकर पुल से नीचे गिर गई है। दो व्यक्ति, जो ड्राइवर और खलासी की मौत हो गई है। इसको अभी अपना हाइड्रेंट से रेस्क्यू करके निकाल रहे हैं। उनकर कहना रहिस कि स्थानीय ग्रामीण मन के मदद से ही दोनों मृतक के शव ला बाहर निकाले गिस, एखर बाद ओमन ला पोस्टमार्टम बर भेजे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मानपुर और भर्रीटोला के बीच में एक पुलिया के धसक जाए से कच्चा रास्ता में जाने वाला एक गाड़ी अचानक पलट गिस, जेकर से ओमे सवार नौ यात्री मन गंभीर रूप से घायल हो गिन। ये संबंध में स्थानीय ग्रामीण मन के जानकारी के मुताबिक, राजनांदगांव राष्ट्रीय राजमार्ग म मानपुर और भर्रीटोला के बीच में एक पुलिया के किनारे के हिस्सा बुरी तरह से धंस गे हे। एखर मरम्मत के काम चलत हे, लेकिन रोड ऊंचा नीचा होए के सेती जब वहां से एक गाड़ी गुजरत रहिस हे, तो वह उछल के पुलिया से टकरा गिस और रोड के ओ पार जाके पलट गिस। एखर से गाड़ी में बैठे यात्री मन घायल हो गिन। एमे से गंभीर रूप से घायल दो यात्री मन ला राजनांदगांव के जिला अस्पताल में भर्ती कराए गे हे, जबकि बाकी घायल यात्री मन ला मानपुर के ही स्थानीय अस्पताल में इलाज कराए बर भर्ती करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अंबिकापुर के विधायक राजेश अग्रवाल ह अंबिकापुर मेडिकल कॉलेज अस्पताल के अचानक निरीक्षण करे बर पहुंचिन। वहां पहुंच के मरीज मन से चर्चा करिन, उनकर हालचाल भी लीन। मरीज मन से ओमन के मिलने वाला सुविधा के बारे में भी विधायक ह जानकारी प्राप्त करिन। उनकर कहना रहिस हे कि अस्पताल के भवन काफी पुराना हो गए हे, एकर मरम्मत के काफी जरूरत हे और समय रहते यहाँ नवा भवन बनाए के भी प्रयास जल्दी ही करे जाही, काबर कि बरसात के दिन में पूरा परिसर में जल भराव के कारण मरीज मन ला आए जाए में काफी परेशानी के सामना करना पड़थे। काफ़ी व्यवस्थाएं पहले से अच्छी हैं। एमआरआई मशीन ये आ गई है, उसका इंस्टॉल जो करना है, चूँकि विदेश से आई है, उसके इंस्टॉल करने वाले विदेश से ही आएंगे, 1-1.5 महीने में वो भी चालू हो जाएगी। बिल्डिंग निश्चित रूप से पुरानी है, छोटी छोटी परेशानियाँ तो हैं। पूरी बिल्डिंग जब तक नई नहीं बनेगी, ये सीपेज वगैरह की, टॉयलेट की समस्या तो है, वो जल्दी से दूर नहीं हो सकती, लेकिन फिर भी जितना हो सकता है हम लोग प्रयास कर रहे हैं। यहाँ के डॉक्टर्स भी सभी अच्छा काम कर रहे हैं उनकी। उनकर कहना रहिसे कि राज्य सरकार से ये संबंध में मांग करे जाही कि अंबिकापुर मेडिकल कॉलेज अस्पताल के नवा बिल्डिंग के निर्माण बर जल्द ही धनराशि स्वीकृत करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जांजगीर चांपा जिला के कनई गांव में एक ही परिवार के 12 सदस्य मन विषाक्त भोजन खाए से फूड पॉइजनिंग के शिकार हो गे रहिन हे। एमे छोटे लइका मन के संगे संग सियान मन भी शामिल हें। घर में मशरूम के सब्जी बनाए गे रहिस हे, जेखर खाए के बाद ही लोगन मन के तबीयत बिगड़े के संकेत मिलिस। जम्मो बीमार मन ला 108 एम्बुलेंस के माध्यम से जिला अस्पताल में भर्ती कराए गिस। जिला अस्पताल में सभी मरीज मन के इलाज करे जात हे। जिला चिकित्सा अधिकारी के कहना हे कि ये मामला में सभी मरीज मन के बेहतर से बेहतर इलाज के प्रबंध करे जात हे। खेत गए रहिस हे ना, तब फोटो लेके आइस, सुन, अउ हमर भाई अउ हमर भतीजा हे कदवा, अउ फोटो लेके आइस, तब ए मन कहिस, "फोटो खा के फोटो हे, अच्छा हे फोटो हा, एला सब्जी बना दे," अइसे कहिस। अब ओला सब्जी बनाइस, 12 बजे खाए हन, त 3 बजे कस त सब लोग उल्टी होके चालू हो गई। अउ चार झिन ला ज़्यादा खराब लागत हे, छाती पिरात हे, दर्द करत हे सीना ह, त उल्टी होथे कि दवा रह रह के उल्टी होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।